तो जय जोहार सब संगवारी मन ला। तो संगवारी हो, मैं आए हूँ आज बहुत ही अच्छा जगह। चलो आप मन ला मैं अंदर जाके दिखात हूँ, आप मन के दिल खुश हो जाही संगवारी हो। और महू हा आए हूँ ना, मैं भी आए हूँ, तो बहुत ही अच्छा लगत हवे मोला। तो सबसे पहले आप मन हा देखो संगवारी हो, कहाँ आए हन। त संगवारी हो, हमन ह आ गेन पंचदेव मंदिर, यहाँ महादेव विराजमान हे। त संगवारी हो, यहाँ के खास बात ये हे कि यहाँ एक नहीं, दो नहीं, तीन तीन भगवान जी के दर्शन करे बर आप मन ला एक साथ मिलही। त यहाँ पास हनुमान के तो आप मन ह पहली दर्शन करे हव, महाबली हनुमान के, ओकर बाद महादेव के विराजमान हे संगवारी हो, और माता सीता, प्रभु श्री राम, लक्ष्मण के दर्शन करे बर देख सकत हव, तीनों एक साथ विराजमान हे, और साथ में महाबली हनुमान भी। तो संगवारी हो, हमन ह दर्शन कर डालेन प्रभु श्री राम, लक्ष्मण, माता सीता और महाबली हनुमान के। तो आप मन ला कैसे लगिस, आप मन बताहू। तो चला, अउ हमन ह दिखात हन आप मन ला, यहाँ पास हे महादेव और माता पार्वती। तो सबसे पहले मैं ह नंदी महाराज के दर्शन करत हूँ। तो चलो संगवारी हो, अब आप मन ला मैं ह दर्शन करवात हूँ महादेव के, जेन ह पंचदेव के नाम से यहाँ प्रसिद्ध है संगवारी। आकाश के तारे हम तोड़ के ला ना सके हम। यहाँ पास माता पार्वती, भगवान गणेश और कार्तिकेय भगवान तीनों, मतलब पूरा परिवार एक साथ विराजमान है संगवारी हो, जो कि बहुत ही अद्भुत है। देखे में बहुत ही अच्छा लगत हे संगवारी हो। आप मन ला कैसे लगिस हे, आप मन ह जरूर बताहू। और मोला बहुत अच्छा लगिस हे संगवारी हो, मोर मन एकदम खुश हो गए कि मैं पहली बार आए हूँ और यहाँ के मतलब मंदिर ला देख के ना एकदम आश्चर्य लगिस हे और बहुत ही सुंदर लगिस संगवारी हो। आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके बताहू। तब मिलथन हमन संगवारी हो नेक्स्ट वीडियो में।